मूंखे कुझु न ॿुधणो आहे। ठीकु आहे, रखो फोन। भाई अॼुकल्ह त शाबस अथनि घोटनि खे जेके पंहिंजी ज़ालुनि खे केॾी महिल गिफ्टियूं था ॾियनि, केॾी महिल चॉकलेट था ॾियनि, केॾी महिल गुल था ॾियनि। ऐं हिकिड़ा असांजा आहिनि, उन्हनि खे कोई मतिलब ई कान्हे कि फरवरीअ में बि कुझु ॾींहं अहिड़ा बि हूंदा आहिनि कि ज़ालुनि खे ख़ुशि कजे न। दुकानदारीअ मां फुर्सत त मिलेनि न। हाणे रोज़ डे हुयो न, मां गुलाब घुराए रखियोमांसि। वाणे खे इहो यादि न हुयुसि त अॼु रोज़ डे आहे, त गुल वठी वञांसि ज़ाल लाइ। आयो त मां थी चवांसि, ॾिनोमांसि मां, चवांसि थी कि छो और मुंहिंजे लाइ कुझु न वठी आयो आहीं? चए थो मूंखे यादि आहे छा, मूंखे यादि कराई आहे न त वठी चाहियां। वरी कल्ह हुयो प्रपोज़ डे, त दुकान ते फ़ोनियूं कयूंमांसि 2-3 कि चवांसि आई लव यू। मजाल आहे जो फ़ोन खणी करे ॻाल्हाए बि थो त चए थो रख फ़ोन, कमु आहे। वरी अॼु आहे चॉकलेट डे, त ॿुधायोमांसि त अॼु चॉकलेट डे अथई, त फ्रिज वटि बीठो आहे वञी चॉकलेट ॻोल्हण। चवांसि थी छा थो करी? चए थो चॉकलेट, मां सोचियमि पियो हुजे त ॾियां, हाणे ॿुधायो। मतिलबु इहे थोरा पैसा बि ख़र्च न कयूं। हेॾां होॾां जूं आहिनि न ज़ालूं। सिखो अॼुकल्ह जे छोकिरनि मां त कीअं ज़ालुनि खे ख़ुशि था करनि पिया, मजनू ठही घुमनि था। ऐं हिकिड़े असांजे अरमाननि ते पाणी फेरे छॾियो अथव।